भोजपुरी ब्रेकिंग न्यूज लेके आप लोगों के बीच में एक बार फिर से हाजिर बानी का हलवा आशा करता नहीं आप लोग बढ़िया बनी जाता। आप लोग के रिपोर्ट में हम बतावे जा रहे कि सुपरस्टार ट्रेंडिंग सुपरस्टार खेसारी लाल यादव जी के एगो नया गाना आ चुकल बा जौना गाना के नाम बाटे मौसमी। जी हाँ भैया, मौसमी के जूस तो आप लोग पियले ही होखम जा। वही मौसमी फल के नाम पे एगो गाना खेसारी लाल यादव जी ले आ दिले बड़े और आप लोग चौक जाइए के गाना के लिखले बड़े कृष्णा बेदर्दी जी। जी हाँ भैया, जब भी कृष्णा बेदर्दी लिखेले तो भोजपुरिया दर्शक के मिजाज ही गरम कर देवेले। जी हाँ भैया, इनकर गाना सुन के अलग ही फीलिंग आवेला, मूड ही अलग बन जाला और इनकर गाना सुन के मजा आ जाला। कृष्णा बेदर्दी जी के ई लिखल गाना हटे जौने के खेसारी लाल यादव जी करिश्मा कक्कड़ के साथे मिल के गईले बाड़े, जौन की मानस रिकॉर्ड भोजपुरी यूट्यूब चैनल पे रिलीज हो गइल बा, जौना के नीचे हम डिस्क्रिप्शन में लिंक भी दे देले बानी। आप लोग चाहम जाते यूट्यूब पे भी सर्च करके देख सकत हैं जा मौसमी खेसारी लाल यादव जी न्यू सॉन्ग। जी भैया, आप लोग को बता दी सबसे खास बात बा कि मैं महिमा सिंह खेसारी लाल यादव जी के साथे परफॉर्म करत नजर आइन। ऐसन गाना कृष्णा बेदर्दी जी लिखले बाड़े जौन की दोहरती गाना बाटे, ओमे खेसारी लाल यादव जी के अंदाज और परफॉर्म करत तारी खेसारी लाल यादव जी के साथे महिमा सिंह, तो मजा ही कुछ और हुई है गाना के। और पवन पाले गाना के डायरेक्शन कइले बड़े, कुलदीप यादव कोरियोग्राफर कइले बड़े, यानी पूरा टीम जबरदस्त बा। आर्या शर्मा गाना के म्यूजिक दिले बड़े, तो गाना के कहे के नहीं कि टीम जबरदस्त बा, बवाल बा। गाना के टाइटल भी एक नंबर बाटे, तो गाना में मजा भी आवे वाला बा। तो जरूर ये गाना के सुनी जा, ज्यादा से ज्यादा नीचे डिस्क्रिप्शन में लिंक दियल गइल बा और सर्च करके भी कैसन लागल नीचे कमेंट सेक्शन में आके राय भी अपन देम जा, सजेशन भी देम जा। खराब लागल हो तो खराबो कम जा, अच्छा लागल हो तो अच्छो कम जा। तबे खेसारी लाल यादव जी आप लोग के कमेंट पढ़ के आ गाना पर विचार करियन, नया नया प्रोजेक्ट लियन। प्यार आशीर्वाद बनेले रही जा। मिलत अगला वीडियो में, तब तक के लिए धन्यवाद। जय हिंद, जय भोजपुरी।